हाँ, नमस्कार, प्रणाम, स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया सबके बीच में लेके ठेठ देहाती भोजपुरी होली गीत। बहुत बढ़िया गीत के लेखनी कइले बानी भैया। दिल से बताओ तनी कि एकर नया म्यूजिक बनवा के जोगीरा के साथ बढ़िया से गीत के गायकी कर देतानी, गाना 100% बज जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा, कैसे कंपोज के लिए बनी। लेकिन स्टार्ट करे से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बनी और सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतनी, सही गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत, अच्छा ढंग के गीत नहीं मिलत, रुआ के कहीं भी अगर ढूंढतनी तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं है। रउआ जैसन भी मैटर चाहत होखब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मैटर मिले भैया। चाहे रुआ सैड सॉन्ग लिखवाई, ऑर्केस्ट्रा सॉन्ग लिखवाई, या रंगदारी सॉन्ग लिखवाई, या धोबी गीत लिखवाई, निर्गुण, पूर्वी, खेमटा, डफरा, कोनो प्रकार के मैटर हुआ लिखवावे के बा, भक्ति भजन, हर तरह के मैटर मिली, नया चाहे पुरान, नया चाहे ट्रैक पर, बिल्कुल उचित चार्ज लागी। मैटर हुआ के मनपसंद के मिली, तुकबंदी में कहीं खटकाव ना रहे। तो ये खतरा कहल चाहब कि चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रोज नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के पारंपरिक लय के साथ ही गीत बाटे, देखी कैसे गावे के बाटे। एगो देवर यही भौजाई के फगुआ के महीना में देखी का कहता कि चढ़ल बावे फगुआ यार खोजेली, घूमी घूमी अपन जोड़ीदार खोजेली। चढ़ल बावे फागुन तैयार खोजेली, घूमी घूमी अपन जोड़ीदार खोजेली। भौजी होली में बटैया भतार खोजेली, हो भौजी होली में बटैया भतार खोजेली। चढ़ल बावे फगुआ यार खोजेली, घूमी घूमी अपन जोड़ीदार खोजेली। चढ़ल बावे फगुआ यार खोजेली, घूमी घूमी अपन जोड़ीदार खोजेली। भौजी होली में कि भौजी होली में बटैया भतार खोजेली, हो भौजी होली में बटैया भतार खोजेली। तो भैया हमके गाँव में कोनो दिक्कत भइल हुई तो क्षमा चाहता नहीं। रउआ एक करी ऊपर से बढ़िया से कोरस के साथ एमें जोगिरा लगा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाई भैया। तो अगर ये गाना पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतन तो बेचक रुआ हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर नया होके भैया तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले। मिलत नहीं अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए अनुमति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि भली तो क्षमा चाहता नहीं। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।